जय शिव गुरु आदि शक्ति मैया भवानी की कोट कोट प्रणाम। हरेंद्र भैया कोट कोट प्रणाम। नीलम दीदी के कोट कोट प्रणाम। सब देव लोग कोट कोट प्रणाम। सब देवी लोग कोट कोट प्रणाम। हे शिव गुरु रौराव घरदानी है, घट घट वासी है, अविनाशी है, दीन बंधु है, दीन दयालु है, कृपालु है, अनाथों के नाथ है, कालों के महाकाल है, देवों के महादेव है। हे गुरु जी कृपा करी, दया करी, सुख शांति दी। बचपन से करत रहनी चर्चा हो, हम चर्चा करे जाए। बचपन से करत रहनी चर्चा हो, हम चर्चा करे जाई। चाहे सासु मारबू हो, चाहे गरी अबू, काहे सासु मारबू हो, काहे गरी अबू, काहे सासु घर से निकालबू हो, हम चर्चा करे जाई। बचपन से करत रहनी चर्चा हो, हम चर्चा करे जाई। चाहे गोतिन मारबू हो, चाहे गरी अबू, काहे गोतिन मारबू हो, काहे गरी अबू, काहे गोतिन अलग होई जाइबू हो, हम चर्चा करे जाइब। चाहे गोतिन अलग होई जाइबू हो, हम चर्चा करे जाइब। बचपन से करत रहनी चर्चा हो, हम चर्चा करे जाई। चाहे ननद मारबू हो, चाहे गरी अबू, काहे ननद मारबू हो, काहे गरी अबू, काहे ननद घरवा से निकालबू हो, हम तो चर्चा करे जाए। चाहे ननद घरवा से निकालबू हो, हम चर्चा करे जाए। बचपन से करत रहनी चर्चा हो, हम चर्चा करे जाई। काहे सामी मारब हो, काहे गरी अबू, चाहे सामी मारब हो, चाहे गरी अबू, चाहे सामी नैहर बैठब हो, हम चर्चा करे जाई। बचपन से करत रहनी चर्चा हो, हम चर्चा करे जाई। पहिला में दया मांगब, दूसरा में चर्चा, तीसरा में नमः शिवाय जपवा हो, हम चर्चा करे जाई। बचपन से करत रहनी चर्चा हो, हम चर्चा करे जाई। हर हर महादेव, दया कर महादेव, कृपा कर महादेव। आदि शक्ति मैया भवानी की जय, सच्चे दरबार की जय।